अटल बिहारी विश्वविद्यालय बिलासपुर म सात झन होशियार लइका मन ला महामहिम राज्यपाल विश्व भूषण हरिचंदन स्वर्ण पदक ले जोहार भेंट करिन। अटल बिहारी वाजपेयी विश्वविद्यालय बिलासपुर के चौथा दीक्षांत समारोह विश्वविद्यालय परिसर म राज्यपाल कुलाधिपति विश्व भूषण हरिचंदन के अध्यक्षता म खत्म होइस। कार्यक्रम के मुख्य अतिथि फ्रीजी गणराज्य भारत म उच्चायुक्त कमलेश शशि प्रकाश मौजूद रिहिन। समारोह म विश्वविद्यालय के 58 अउ शहीद नंद कुमार पटेल विश्वविद्यालय रायगढ़ के सात मेधावी विद्यार्थी ला स्वर्ण पदक ले डिग्री दे के सम्मानित करे गिस। हरिचंदन ह लइका मन ला शुभकामना देत हुए किहिन कि लइका मन देश के भविष्य हे। दीक्षांत समारोह विद्यार्थी अउ यूनिवर्सिटी बर यादगार दिन रिहिस। ए बेरा म कुलपति श्री एडीएन वाजपेयी ह विश्वविद्यालय के कतकोन उपलब्धि के जानकारी दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।